न्यू बोल्या रे करण बली। जिंदा रह गया ते यो तेरी लाश होवेगी। अर आज नहीं ते, हो आज नहीं ते तड़के कुंती रे मूड़ पकड़ रोवेगी। करण बली जिंदा रह गया ते तेरी लाश होवेगी। अरे आज नहीं ते, ओ आज नहीं ते, कल को कुंती मूड़ पकड़ रोवेगी। करण बली जिंदा रह गया ते तेरी लाश होवेगी। भाई करण बली के साथी के रो जन्म जन्म के बैरी, मेरे कारण तुम बच गए ये जहर उगलते जहरी। और द्रोणा ने जब लई परीक्षा चाल करण की गहरी, और गाली देके कायर कह गया कसर कौन सी रह री। गाली देके कायर कह गया कसर कौन सी रह री। और दुखड़ा सह री, ओ दुखड़ा सह री, आंसू थारे कहाँ तलक धोवेगी। करण बली जिंदा रह गया तो तेरी लाश होवेगी। भाई जहर के लड्डू खवा भीम ते जल में लाश बहाई, खून के दरिया बह जाते पर धर्म ने करी समाई। लाखा भवन में इन्हें जला दो, सबने सलाह मिलाई। मीन बांध के पांचाल देश ते तन्ने द्रौपदी ब्याही। मीन बांध पांचाल देश ते तन्ने द्रौपदी ब्याही। और करण ने, ओ करण ने करी लड़ाई काटे रे जो प्रजा बोवेगी। करण बली जिंदा रह गया तो तेरी लाश होवेगी। याद दिवाने लगे कृष्ण कन्हैया के आज तू धर्म की बात करता है, उस रोज धर्म कहाँ था जब मेरी बहन द्रौपदी के केस पकड़ करके दुशासन भरी सभा में ले गया था? उस टाइम धर्म कहाँ था जब भरी सभा के अंदर मेरी बहन का चीर उतर रहा था और राजा दुर्योधन नंगी जांघ फटकार रहा था? उस दिन धर्म कहाँ गया था अर्जुन, जब तेरे इकलौते पुत्र अभिमन्यु को सात-सात योद्धाओं ने घेर करके मार दिया? आज तू धर्म की बात करता है, कैसे? तीसरी कली में के लिखा? हाँ। मेरी बहन के केस पकड़ ले, दुशासन दरबार गया। नंगी करके जांग सभा में दुर्योधन फटकार गया। कर्ण ने हंसी उड़ाई थी जब खोटी बात पुकार गया। और अभिमन्यु के धनुष की डोरी काट कर्ण गद्दार गया। अभिमन्यु के धनुष की डोरी काट कर्ण गद्दार गया। फिर लक्ष्मण सर ने, ओ लक्ष्मण सर ने तार गया तन्ने रे, कुल ममता खोवेगी। कर्ण बली जिंदा रह गया ते तेरी लाश होवेगी। भाई उस दिन धर्म कहाँ था, बैठे बुरी बात देखे थे। भीष्म जैसे मेरी बहन का नग्न गात देखे थे। बड्डे छोटे सब तफरी की करके चाहत देखे थे। द्रोणाचारी कर्ण वहां पे सब एक साथ देखे थे।